जय जोहार संगवारी हो, मैं गीता अपन चैनल सीजी देसी लाइफस्टाइल में आप मन के स्वागत करत हव। त आज बहुत ज़्यादा पानी गिरत हे संगवारी हो, अउ पानी गिरत म अगर हमन ह बनाबो चिकन, तो फिर का बात हे संगवारी हो। चिकन, मछली, अंडा, ये सब बरसात में, ठंडी में बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, मसालेदार सब्जी ह। त आज मैं बनाहूँ चिकन, अउ वो भी घर के मसाला म। मैं खरीदे नहीं हूँ कोई भी चीज़ ला, मसाला मला संगवारी हो, बस ये ह खरीदा हे, घर के नो हरे मोर। तो येला 1 किलो हरे संगवारी हो, देख सकत हो ये ह। तो मैं एमा कुछ मसाला डालहूँ, ओखर बाद एला रेस्ट करे बर रखहूँ। त कुछ मसाला डाल देथों संगवारी हो, देख सकत हो ये हरे धनिया पाउडर, है ना, अउ ये हरे मोर हरदी। 1 चम्मच धनिया रहिस हे, आधा चम्मच हरदी हरे, अउ आधा चम्मच ही हमन डालबो, आधा से भी कम हमर मिर्चा। बस संगवारी हो, ओला हाथ से मिला देथों मैं ह। थोड़ा से नमक लगही संगवारी हो, मैं ह नमक थोड़ा से डाल देथों एमा। बस एला हमन ला 15 मिनट तक ऐसने रेस्ट करे बर रख देना है। त ये कुछ सूखा मसाला हरे संगवारी हो, देख लो एमन ला भी। तो ये धनिया हरे, ये ह मैं ह 1 कप, सॉरी, 1 चम्मच ले हों संगवारी हो, छोटे से चम्मच म। अउ ये हरे आधा चम्मच मेथी दाना, अउ ये हरे हमर दालचीनी, तोड़ दे हों एला, छोटे से टुकड़ा रहिस अतना बड़ तोला। अउ ये हरे फल्ली, हाँ, ये हरे संगवारी हो हमर तिली। तो दोनों तिली मिंझरा हेवय, सफ़ेद अउ करिया दोनों ह। तो ये दोनों ही हे संगवारी हो हमर जो मसाला ला अच्छा टेक्सचर दिही। तो एखर लिए दोनों ला डालहूँ, या तो एक ठन ला भी डाल सकथो, दोनों ला भी डाल सकथो। अउ ये हरे सौंफ पाचन के लिए, बहुत सारा मसाला रही तो एखर लिए। अउ ये हरे अजवाइन, अजवाइन भी हमर पाचन के लिए ही है संगवारी हो। अब ये हरे पाँच छः ठो काली मिर्ची हे, दो ठो इलायची हे, जायफल हरे, अउ पाँच ठो लौंग हरे, अउ ये सरसों जीरा हरे। बस संगवारी हो, हमर सूखा मसाला हो गए हे तैयार। अउ ये हरे तेज पत्ता। तो मैं हा टमाटर मन ला भी दिखा देथों। त ये टमाटर हरे, मैं दो ठो बड़े बड़े साइज के टमाटर ले हों संगवारी हो। ये वाला अंग्रेजी टमाटर हरे, आप मन हा देसी टमाटर लू त एक ठन लू, मैं हा अंग्रेजी टमाटर ले हों त दो ठन हे। अउ ये चार ठो प्याज हरे छोटे छोटे साइज के, देख सकथो। अउ ये है अदरक, अदरक अउ लहसुन ला जतने अच्छा से डालहू संगवारी हो, ज़्यादा ज़्यादा, उतने ही हमर साग ह बहुत ही सुंदर अउ अच्छा लगही। तो ये दो फोरी मैं ले हों संगवारी हो लहसुन। तेल ला मैं गरम कर डरे हों, अब मैं सबो मसाला एला एक साथ डाल देथों। ये लहसुन हरे, प्याज, अदरक अच्छा से भुंजान देबो संगवारी हो एला। मसाला ह अच्छा से हो गए हे, देख सकथो बढ़िया से। अब मैं एमा डालहूँ टमाटर ला। तो संगवारी हो, हमर मसाला ला ऐसे भूंजे के एक ठो मेन कारण हे कि जैसे कि मसाला बनाथन ना, तो हमन ह ओला मिक्सी में सीधा चला के कच्चा ही भून देथन, लेकिन इस तरीके से बनाबो संगवारी हो, तो हमन ला ज़्यादा भूंजे के जरूरत नहीं पड़े, मसाला ला पहले से भुंजाए रही त। अउ ये वाला तरीका से करे से ना, मसाला के जो टेक्सचर रहिथे, बहुत ही अच्छा आथे। सबो मसाला ह अच्छा से भुंजा गे हे। मैं अलग से प्लेट में निकाल लेथों ठंडा करे बर, ओकर बाद मिक्सी में पीसहूँ। कढ़ाई ला वापस धो के रख डरे हों संगवारी हो। अब मैं एमा डाल देथों सरसों के तेल। तो सरसों के तेल 3 चम्मच के करीबन हे संगवारी हो, बड़े चम्मच म। तेल में खुशबू आथे संगवारी हो, यानी कि तेल गरम हो गए हे। अब मैं एमा डालहूँ जीरा ला। बस एमा कुछ नहीं डालना संगवारी हो। अब डालबो हमर ये सब्जी ला, चिकन ला। हल्का से भुजा गे संगवारी हो, अउ इही मा मैं डालहूँ अपन मसाला ला, तो दोनों एक साथ भुजा जही। मसाला डाले के बाद हमन ह ये वाला मसाला, सूखा मसाला भी डाल लेथन। तो ये ह 1 चम्मच हल्दी हरे, 1 चम्मच के पुरतन मिर्चा हरे, अउ ये हरे 1.5 चम्मच हमर धनिया पाउडर। नमक ला भी डाल लेथों इही में संगवारी हो मैं ह। मैं ह एमा डालत हूँ 1 चम्मच पूरा नमक ला। यही में मैं कश्मीरी मिर्चा डालत हूँ संगवारी हो, आपके पास होही तो डालहू, नहीं होही तो कोई ज़रूरी नहीं है। मैं 1 चम्मच डाले हूँ। मसाला अच्छा से हो गए हे, देख सकते हो तेल छोड़ रहे हे। अब मैं एमा डालहूँ पानी, तो ये ह 1 गिलास के पुरतन पानी डाल देथों संगवारी हो मैं ह। बस सब्जी हो गए हे, मैं ह अब एला बंद कर देथों गैस ला। अब मैं प्लेट में दिखात हूँ आप मन ला। तो माफ़ करहू संगवारी हो, मैं एमा मसाला नहीं डाले रहे हूँ। देख सकते हो दो ठो मसाला है, एक ठो चिकन मसाला हरे अउ एक ठो इसने नॉर्मल मसाला हरे। एला मैं दोनों ला घर में बनाहूँ संगवारी हो, एक आध दिन एकरो वीडियो भी डालहूँ। तो एला मैं अच्छा से मिला लेथों, ओकर बाद फिर आप मन के पास दिखात हूँ। कतका बढ़िया से हमर साग तैयार हो गे संगवारी हो, बिल्कुल कम मसाला म, घर के ही मसाला म। मैं बताऊँ संगवारी हो, कोई अलग से मसाला नहीं है। तो आप मन भी जरूर से बना के देखो, कितना बढ़िया से हमर ये साग तैयार हो गे, बहुत ही रसा है। देख सकते हो बढ़िया से इस तरीके से बनाहू संगवारी हो, आप मन के साग भी बहुत ही अच्छा बनही। अउ एला मैं ह परोसहूँ भात म, काबर कि अक्सर चिकन बनथे तो भात या रोटी, तो हमर यहाँ भात ही खाथे संगवारी हो, तो मैं भात में ही परोसहूँ। तो मोर भात भी तैयार हो गे, लेकिन एला भी देख लो संगवारी हो, बहुत ही अच्छा से आए हे टेक्सचर ह, दिखे में भी अच्छा दिखत हे, स्वाद भी अच्छा है बोलत रहिस हे। वैसे तो मैं ह बोलत रहेंव आप मन ला, चिकन हफ्ता में एक बार जरूर खाने करो, शरीर के लिए, हमर मन के लिए बहुत ही फायदामंद है संगवारी हो। जे मन नहीं खात होही, ओ मन ला भी बोलत हूँ, खाए करो अपन इच्छा से, मोर के म नहीं। एमा बहुत सारा गुणवर्धक चीज रहिथे संगवारी हो। एमा हमन ला बहुत सारा प्रोटीन मिलथे, है ना, कैल्शियम मिलथे, प्रोटीन मिलथे। तो जरूर से एक बार ट्राई करके देखो संगवारी हो इस तरीके से बनाए के। तो मैं विदा लेवव, अपन मया दुलार ला बने रखो संगवारी हो मोर वीडियो म। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।